एक बार आके विजिट जरूर करहू संगवारी हो। पता है, फिर भी एक बार बता देथंव, दीपक होटल के बगल में मेन रोड, डुमरतरई, रायपुर, छत्तीसगढ़। मैं फूला ला भोंक ला, अतना बलवान नो हरंव। के बात के कुछ असर होइस हे संगवारी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। त संगवारी हो, आज मैं फिर आ गे हंव आप मन के बीच एक नया व्लॉग वीडियो के साथ। तो चलो फिर करथन मोर व्लॉग वीडियो के शुरुआत। और शुरुआत करे से पहली संगवारी हो, जेन भाई बहिनी मन मोर चैनल में नया आए हो, ते मन चैनल ला जाके सब्सक्राइब कर दू, और वीडियो अच्छा लगही त लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भुलाहू संगवारी हो। त संगवारी हो, सुबह सुबह के बेरा एती माँ मन ह बाड़ी साइड हेबे और का करत हे, चलो दिखात हंव मैं आप मन ला। का है वो? मुरेरी सांप का। सांप हरे का? अरे फेंकबे मत काकर ऊपर। देख, छिकल ऊपर मत फेंक दे। हट, हट, हट रे। चलो। त संगवारी हो, एती माँ ह तोड़े हे अमारी भाजी, तो यही भाजी ला ना तोड़त रहिस हे, मतलब लुवत रहिस हे, त वो छोटे से सांप दिख गे, त वो घर में बच्चा मन रहिथे, इसे करके ओला ना मार के जलइस हे माँ ह। और एती मैं ह बर्तन साफ करत हूँ संगवारी हो, देखो अतना सारा बर्तन हेवय, ओला साफ करना हे अभी, और घर के काम भी बाकी हेवय, तो चलो फिर फटाफट जल्दी जल्दी कर लेथों घर के काम ला। संगवारी हो, बर्तन वर्तन साफ करे के बाद एती आ गेंव मैं ह पोछा लगाए बर। तो चलो पोछा ओछा लगात हूँ, ओकर बाद मिलहूँ आप मन से। भांची और ऋषभ दोनों कोई साइकिल चलात हे, अतना धूप में देखो संगवारी हो। माँ ह सुधार के रखत हे संगवारी हो, तेला शाम को बनाहूँ मैं ह। और एती फूल मन फुले हुए हे, देखो हमर घर के मोंगरा फूल। और एती मैं ह लगात हव पोछा। और कहाँ हे करके आप मन के भैया जी मोला ढूंढत रहिस हे, तो मैं रहे हव संगवारी हो रूम में, एकदम रूम के साफ सफाई करत रहे हव, अलमारी ड्रेसिंग वगैरह ला हटा के, काबर कि बहुत दिन होथे तो कचरा मन बहुत ज़्यादा जम जथे वहाँ पे, तो ओमन ला हटा के एकदम साफ सफाई करत रहे हवं। तेला एती ले देखत रहिस हे एहा कि का करत हे इसे करके। त संगवारी हो, अभी बज चुके हे 12 और मोर खाना पीना नहीं हो हेवय। आप मन के भैया जी ह खा लिस खाना वाना, अब जाही ओहा दुकान। और ऋषभ भी ह, ए दे, देखो एती बाहर में जा, ए देखो, ए देखो, ए देखो, आज 4 बजे के उठ गे हे संगवारी हो, एहा सबके नींद ला खराब करे हे आज। संगवारी हो, शाम के टाइम हमन आ चुके हन घर के बाड़ी साइड। अउ एहा ना ऋषभ ह, एहा ना अपन पापा के वेटिंग करत संगवारी हो, आज खाना वाना खाए बर नहीं आए हेवय, त कतना टाइम आही अइसे करके ना वेटिंग चलत हे एकर, ताकि मोर बर खउवा लाही अइसे कि ना ऋषभ, है नहीं? त संगवारी हो, अभी नाइट हो चुके हे, सब झन के खाना पीना भी हो चुके हेवय कंप्लीट। और ना अभी रात को बज चुके हे 10 और हमन अभी कूलर ला लाए जाथन। कल के बात के कुछ असर होइस हे संगवारी, बना लिस आज कूलर ला, पूरा मोटर उटर फिट कर दे हेवय। देखो ए दे, पूरा है, लेकिन पानी वाला फिट नहीं है। लेकिन मोटर नहीं है, पानी वाला मोटर कल लाही। अभी आज ना इसी बिना पानी वाला हवा चलही आज। नया मोटर लई संगवारी हो, त एमा लगइस हेवय। कल अतना बोले हव ओकर बाद, अउ एती ना लगाना हे। देखो ए दे, ए ना बहुत पुराना कूलर हरे संगवारी हो, एकर खस मन। मैं कूलर ला भोंक ला, अतना बलवान नो हरों मैं। अंधेला हो चुके हे, देखो बाड़ी साइड के नजारा। तो दरवाजा बंद कर देथों संगवारी। एला आप मन के भैया जी के लेके जाही। चला जल्दी आ, उठा पाहूँ मैं, वजन हे, वजन हे। तब बने रहो संगवारी हो व्लॉग में। वजन हे भारी, भारी वजन। त संगवारी हो, एती रात को बाड़ी साइड हमन आहन ईटा ला लेगे बर संगवारी हो। तो ईटा लेके जाना रहिस हे चार ठो, ऐसे कूलर में रखना रहिस हे, तो वही ला लेगे बर आ रहेन। और काफी नाइट भी हो चुके रहिस हे, मतलब 10 बज चुके रहिस संगवारी हो। काबर सब झन सो गे रहिस हे, हमन जगत रहेन तीनों झन, काबर कि गर्मी में हालत पूरा बेहाल हो गे रहिस संगवारी हो। नींद तो पड़े नहीं गर्मी में, तो कूलर ला लगाए के सुविधा एकदम जमात रहेन हमन ह, इसे इसे लगाना, इसे करके। और पूरा मशक्कत करे के बाद फाइनली संगवारी हो इतना अच्छा हवा मिलिस, ठंडा ठंडा कि पूछो मत, एकदम मस्त आराम मिलिस हे। तो फाइनली कूलर ह लग चुके हे, देखो ये दे। त संगवारी हो, एक और चीज दिखाना है आप मन ला। तो ये हरे इतना सारा, बाप रे, पॉम्पलेट हरे। तो कौन से दुकान के पॉम्पलेट है, तेला बतात हूँ आप मन ला। त ये हरे संगवारी हो, दिव्या इंटरप्राइजेस के पॉम्पलेट हरे, देखो ये दे। तो इतना सारा पॉम्पलेट छपवा के लाए हे अपन के भैया जी ह, तो एला अभी बांटना हेवय। तो बांटे बर दिही पेपर वाले मन ला, ऐसे तो बांटना मुश्किल हो जाथे, है ना, तो फिर से पेपर वाले मन ला दिही बांटे बर। और एमा ना अगर आप मन ला कुछ भी चीज के जरूरत भी पड़ही तो हमर मन के शॉप में आके विजिट जरूर करहू संगवारी हो। देखो हमारे यहाँ, मतलब हमर शॉप में सब चीज उपलब्ध हेवय। किचन, मतलब किचन जो हमन डेली यूज करथन ना संगवारी हो, किचन से रिलेटेड हर सामान उपलब्ध हे। और कुकर, मिक्सी और गैस चूल्हा सब रिपेयरिंग भी होथे हमर यहाँ दिव्या इंटरप्राइजेस में। तो आप मन एक बार आके विजिट जरूर करहू संगवारी हो। और एड्रेस तो आप मन ला पता है, फिर भी एक बार बता देथव, दीपक होटल के बगल में, मेन रोड, डुमरतरई, रायपुर, छत्तीसगढ़। अतना मशक्कत करे के बाद कूलर फाइनली लग गे, तो ठंडा ठंडा हवा भी रूम में देवत हेवय और मस्त भी लगत हे। अब गर्मी नहीं लगत संगवारी हो, नहीं तो गर्मी में हाल पूरा बेहाल हो गे रहिस हे। त आज के वीडियो ला बस यहीं तक एंडिंग करथन संगवारी हो। तो आप मन ला वीडियो कैसे लगिस तेला कमेंट्स करके बताहू संगवारी हो। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भुलाहू संगवारी हो। तो आज के लिए इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। टाटा, बाय बाय, गुड नाइट।